गुमना जी एक बार हेठों रे घरे सोर आया। अब हेठों रे घरे तो माल पाणी खजाना घणा ही वे। हवे। हेठ कहूँ एक होशियार होया करे। हाँ, लिखिया पढ़िया मिनख। पढ़िया लिखिया मिनख है। हेठों रे घरे सोर आया, जको हेठोणी कहूँ एक शरीर रे मों थोड़ी हेठी। हवे। मतवाली, हाँ, हाँ। घर रे मों होरापणो, जको शरीर रे मों थोड़ी जाडी। हवे। अब सोर है जको मौको देख परो के भाई हमें घर रे मों हैंग हूता है। हाँ, हाँ। मौको देख अन सोर है जको उण घर रे मों बड़ गयो। बराबर। घर रे मों बड़ियो, अब देखो, भले कित्ती हावचेती राखे, हवे। तो मिनख रो हाथ तो बाज जावे। हवे। हैं? हवे। हाथ तो बाजे ही बाजे। हाँ, बाजे, पग बाजे आगे। सोर थोड़ गयो, हाथ जोर लियो, हेठोणी ने ठा पड़ गयो। हाँ, हाँ। हेठोणी ने ठा पड़ियो, हेठोणी उठी जको सोर देखियो, हमें पकड़ लियो, अब जो पिलर लारे जान छुप गयो। हाँ, हाँ। पिलर लारे जान छुपियो, सेठोणी देखियो रे, है तो सोर। हवे। हाथ रे मों आयोड़ो जातो रही। हाँ, हाँ, पकड़ो। सेठोणी उण पिलर लारे जान सोर ने काबू पकड़ियो। हवे। और पकड़ परो सेठोणी उण सोर रे जको माथे बैठी। हाँ, हाँ। माथे परी बैन हेठों ने कहे, हेठों थे हमें बैठा हो। हाँ। अरे तो रात रा बैठो हो, करणो कऊं? अरे थे बैठा हो, सोर हाथ में आयो रो। हाँ, पकड़ियो है। अने पकड़ लियो तो हाथ में हमें जातो रही। हवे। हैं? हाँ, हाँ। हमें जातो रही। सोर कयो, हूँ थोरे हाथों में कठी को जाऊँ नी। हाँ। हमें तो मारी मौत है। मारी मौत है। मने थे छोड़ दो, थे कहो ज्यों कर देऊँ। हाँ, थारे हाथ में मौत है मारी। सेठोणी सोर रे माथे खगड़ो भार दियो रो। दे दियो। अब हेठ के जो आप जाणो अड़ोसियों पड़ोसियों ने हेलो करणो। हवे। पण वे सफल होदे जको हेठों रा सफल लादे नी। हाँ, हाँ। हेठोणी के थे जोवो कऊं, सेका जाओ कनी? हाँ, हाँ। के जाऊं कऊं, मने मारा सफल को लादे नी। हाँ, जाऊं कई। अब वो सोर है जको नीचे दबियोड़ो। हवे। एन दबुड़ो दबुड़ो ही के माळा पैर जाता रहो, पण फटाफट जावो। हाँ, इन मिनखों ने हेलो तो करो, नी तो या दबान पीसन मार देई। हवे। मिनख आई जको कूटन छोड़ तो करी, जिंदगी तो बसी। हाँ, नी तो इन्ने जलड़ो में मारी। तो हेठां री बातों तो एड़ी है सा।